पटेबन हमर परमेश्वर के स्वभाव के देखले कितना सरल है। हालेलुया, कितनी सरल है। बाइबल कहेला, बाइबल में लिखल जाए और परमेश्वर जब पहली बार राजा सुलेमान के ज्ञान दिलक, बुद्धि दिलक, राजा दाऊद के बाद राजा बनलक इसराइल मन के, तब राजा सुलेमान राजा दाऊद के बेटा। हालेलुया। तब बाइबल कहल परमेश्वर स्वयं उतेरलक और कहलक राजा सुलेमान के कि तुहे का चाहती, कितना सोना रूपा चाहती, कितना धन दौलत चाहती, मांग आई। हालेलुया। तब राजा सुलेमान कहल मुके धन दौलत कोई दरकार नहीं। हालेलुया। सोना नहीं, रूपा नहीं, पैसा नहीं, कौड़ी नहीं, घर नहीं, जमीन नहीं, जायदाद नहीं, प्रभु मुझे कुछ नहीं चाहिए, मुझे ज्ञान चाहिए। हालेलुया। मुझे बुद्धि चाहिए, प्रभु मुझे बुद्धि चाहिए कि तो जो मुझे इसराइल मन के राजा ठहराइस वो मन के अच्छा से चलाए प्रभु, गरीब के गरीब समान, धनी के धनी लिखे, पढ़ा लिखे के पढ़ा लिखा समान, हर एक आदमी के एक समान में प्रभु जी चलाए प्रभु, से मुझे ज्ञान मुझे जरूरत है। हालेलुया। तब बाइबल का परमेश्वर के देला और पहला उकर ज्ञान के परीक्षा होला। प्रिय भाई बहन, एक देश में, एक राज्य में, मन के उस राज्य में दुई और लेडीज रहत रहे और मन कुकर्म करत रहे। हालेलुया। बेविचार करने वाला और पाप बुराई करके अपना जीवन पोसने वाला दियो लड़की। हालेलुया। तो एक दिन दियो साथ में गर्भवती होला। हालेलुया। और 9 महीना के बाद मन के संतान भी पैदा होला। हालेलुया। और मन नया जैन न खाए, छुआ के क्वेश्चन केयर करे गए, छुआ छोड़ी माने का। हालेलुया। और माने खाटिया में सुतल है अपना अपने छुआ के, एक ठू हुने सुतल, एक ठू हिने सुतल है, अपना अपना छुआ मन के धैर के दियो बेटा छुआ। हालेलुया। और दिशे में एक के दिशा थे, गोरा नरा बढ़िया है छुआ मन। हालेलुया। वो हुने ओढ़ के सुतलक, ई हुने ओढ़ के सुतलक, लेकिन एमन छुआ के सुते के बेरा कैसे सुतल जाए कैसे नहीं को पता नहीं। एक जन को ऐसे सुतला कि ओकर बेटा के ऊपरे सुत गेलक और छुआ को चिपा के मर गेलक। हालेलुया। जातिए के मोरा उ जाई न के कैसे सुते गए। हालेलुया। बालक छुआ जैत के जता के मोराई गेलक और एगो एकर नींद फटलक रात 2-3 बजे, देखा दे रे साला मोर छुआ तो मर जाए। हालेलुया। और अचंभा लग छुआ के नी कैंद करके छुआ के ले करके जो जिंदा छुआ है वो बढ़िया से ओके के सुता है, उकर से चुपके से छुआ के उठाई करके लाइन के अपन में सुता है कि मोरल के छुआ के मारे देलक। हालेलुया। प्रिय भाई बहन, जिसन की बिहान होलाक और वो माँ भी जगलक, ई माँ भी जगलक, वो देखलक रे साला ई छुआ मर जाई तो मोर ना लगे, ई छुआ तो मोर तो उगो है के एगो एक्सचेंज के रे। हालेलुया। और ई कहते मोरे है के तोर गलत फहमी हुई है। इतना झमेला होते, कोर्ट कचहरी होते, गांव समाज बैठते बैठते भी फैसला नहीं है परलक। हालेलुया। प्रिय भाई बहन, अंत में ई सवाल को, ये केस को चल गलक राजा सुलेमान तक, पूरा राजा तक, जैसे प्रधानमंत्री तक चल जी, नरेंद्र मोदी तक, उतना तक ये केस को चल गलक। हालेलुया। लास्ट में राजा के दरबार में लेके गए राजा सुलेमान के पास, और राजा सुलेमान परमेश्वर के ज्ञान से परिपक्व हुआ है। हालेलुया। परमेश्वर ज्ञान दी हो के बुद्धि दी है कि इसराइल देश के चलावे कहीं करके, और जब इसराइल देश के चलावे पावर दी है तब इस दिवस लेडीज के लेके पहुंचल राज दरबार में। काहे ना राजा इके समाज फैसला करे नहीं पर, कोर्ट फैसला नहीं करे पर लाग, कोई वकील नहीं फैसला करे पर लाग, तोर पासे लेके आई। हालेलुया। राजा कहल का हुई है इस दियो के बीच में, कहेला ई छुआ को मोर ना लगे कहेला, और इगो कहल इगो मोर है के, वो मोरल छुआ इकर है के और जिंदा छुआ उकर है के, इस तरह के झमेला चला थे और पता नहीं चला थे। हालेलुया। के केकर छुआ है के पता नहीं चला थे। फैसला कर राजा, आई तो फैसला करी मन के बात के। हालेलुया। राजा कहला कोई फैसला न खे हिया, इतना झमेला झटी से तो बेटा रहे कि जिंदा छुआ के भी खत्म करा। हालेलुया। दियो छुआ के खत्म करा, हिसाब बराबर, तरवल नाना मोर। हालेलुया। ये जोन जिंदा छुआ है उके काट के 2 टुकड़ा करा और एक टुकड़ा इके दो, एक टुकड़ा के कहानी खत्म। हालेलुया। प्रिय भाई बहन, जेकर छुआ मोई रहे, जे जिंदा छुआ धई रहे, हाँ प्रभु उसने करा, ठीक है रही, ओकरो छुआ नहीं रही, मोरो छुआ नहीं रहे, झमेला खत्म। हालेलुया। जो मोरल छुआ के दूसरा के दी है, जिंदा छुआ के धई रे, जेकर बेटा ना लगे जो जिंदा गो, उगो ये आवाज करा थे कि हाँ जिहार जे मोरो नखे ओकरो नखे दियो, फाइट के दे दे दियो, बटा कर दे जाए चटी। हालेलुया। केकरो नहीं होई, लेकिन जे सच्चे में माँ है के वो कहल प्रभु ना कटा। हालेलुया। हाँ इस सच बात है कि मोए झूठी है को। हालेलुया। जो मोरल छुआ है के ही मोर है के। हालेलुया। और वो जो जिंदा है उकरे है के बेटा के जिंदा देवा। हालेलुया। तब राजा जैन जयला सिंहासन में बैठे, कहले जे इस वाट के कहला उकर बेटा है कि उके देवा। हालेलुया। यार इस बेटा के मौत चाहत है, उके जो मौत कहा थी इस बेटा के उके दे देवा। हालेलुया। फैसला हो गया प्रिय भाई बहन। माँ तो माँ है के अपने बेटा कहीं भी रहो जिंदा सोची। हालेलुया। प्रिय भाई बहन, परमेश्वर कहल तोर माँ के समान मोह है को। प्रिय भाई बहन, आज हमरे 10 साल 20 साल प्रभु से बिछड़ जाब, परमेश्वर की याद नहीं कराब, लेकिन जब हमरे प्रभु तक घुराब तब परमेश्वर इंतजार में है। हालेलुया। प्रिय भाई बहन, हमारी जिंदगी देने के लिए इंतजार में है उस माँ के समान। परमेश्वर कभी नहीं चाहिए कि तोहर मौत, परमेश्वर कभी नहीं चाहिए तोहर बर्बादी, परमेश्वर कभी नहीं चाहिए तोहर विनाश। हालेलुया। वही लगन उस 10 साल के बाद भी यदि घुर के आलाए तब भी परमेश्वर के सुधी लगला। हालेलुया। तब मैं कहलो जहाँ ज्योति है वहाँ छोड़ करके तोहरे मन अंधकार में जाहा, आज वापस तो ज्योति में आवे पड़ला। हालेलुया। प्रिय भाई बहन, सारी चीज के बाहर हैं आप परमेश्वर के ज्ञान हो मन के जीवन में। और बाइबल कहल जिसके पास पुत्र है उसके पास जीवन है। प्रिय भाई बहन, आज तोरे निराश ना हुआ, आज तोरे दुखी ना हुआ, आज तोरे परेशान ना हुआ, आज टूट के ना गिर जावा, आज मायूस ना हुआ, आज उदास ना हुआ, आज हिम्मत ना हरा, क्योंकि तोहर पास से पुत्र है प्रभु यीशु ख्रिस्त तोहर पास है और जिंदगी भी तोहर पास है। हालेलुया। मन प्रिय भाई बहन, आज हमरे मन दुख में आई तो कल परमेश्वर हमारे लगे सुख लेके आई। आज हमरे मन निराश में आई कल हमारे लगे एक नया आशा लेके आई। आज हमरे गरीबी में आई कल हमरे के परमेश्वर धनवान में बदले। आज हमरे बेरोजगारी में आई का परमेश्वर कल हमरे के रोजगार में लानी, क्योंकि हमारे परमेश्वर जिंदा परमेश्वर है के वो जीवन देने वाला। प्रिय भाई बहन, क्योंकि हमारे पास पुत्र है और वो जिंदगी देने वाला परमेश्वर है के और वो हमरे के जिंदगी दे। हालेलुया। परमेश्वर हमारे के जिंदगी दे। आज हमार टूटी निराशा, हमार दुख खत्म हुई, हमार रोग हारी, हमार बीमारी हारी, हमार गरीबी हारी और हमरे के आजाद करी, क्योंकि हमारे पास आजाद करने वाला मसीहा जिंदा है। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन।